जौन नाच में सबसे सुंदर लवंडा हुई ओकरे का धोखा लई नहीं आए ओ ओकरा का फांसा ले और धीरे से नेपाल टपा दे ओ भाई। लेकिन भाई इतना तो हमारा जानकारी नहीं है कि नाच कहाँ बा। अच्छा एगो हमारी यार बना यारवा का जानकारी रहेला कि नाच बाजा कौना कौना जगह पर होला ना होता तो यार के आवाज लगावत नहीं भैया भैया बोलल बाबू झाटा काम हो जाए घोड़वे में बा यार कहा जी ए कहां बानी जी ए महाराज और पछाड़ी पछाड़ी हाँ जी ए महाराज राउर माथा बोल गई बका जी अब का भाई जी बताई हम कितना प्यार से पूछत नहीं है यार रउआ कहां बानी तो रउआ कहत नहीं राउर पछाड़ी यार बरे कहा जी हमार तो पाछवा खाली बुझिए कि गैस के टंकी बरे उन्हें लुकाई बड़े का मैं महाराज है ना घूम के देखी सामने आई है ना घूमी ना यार है ना जय राम। खाली चुतिया ये दिमाग में बैठे है ई कौना तरीका साथ में लाओ दिल रहुआ ई कौना तरीका कहिया से सब याद सिखरल बानी रहुआ जी रहुआ सीख ले बताई कितना बढ़िया से हाथ मिलाओ तन यार भाई आपका तो हमरा जेबी टिकटोर लागता भइले बानी गोटिया निकाल लो रहुआ इतना खराब बानी यदि हम शरीर टाइट ना कइले रहती तो बतलाई अब लाइट टेलारी हमार मुंह फूट गइल रह हाथ मिलाओ ना वैसे हाथ मिलाओ जला हाथ प्रेम से मिलाओ जला देखी के लगा हम बताओ तनी जय चुमकुमार बानी रहुआ कोनो भरोसा नहीं है रोकर का करे कब हाथ मिलाए काहेला मुझे नहीं रहत ए काहेला बोले से बताई जानो तो रहुआ काहेला बोलोगे काहेला जी रहुआ तो जानो तो नहीं कि जब से लॉकडाउन लागो तब से शादी ब्याह भइल बंद हो गई नाच ऑर्केस्ट्रा भइल बंद हो गई ऐसे कि लोग ना गोटाई ना कोरोना पाठ ए यार अब सुने में आवता कि शादी ब्याह हो रहल बा हां शादी ब्याह हो रहल बा काल के बाद सुन ले बहन आज 17 तारीख के सर्वदलीय बैठक बा ऐसा ना होके के बाद में फिर उहे होके तो अपन 17 तारीख नु बा आज कथी है 17 होइए गई तो अपन बैठक होई हस ना होके के पिछला बार के नहीं पिटात घरे जाए के पड़े यार डरे लगत रहत ओइसन अब की पारी ना हो ना हो यही से बोले नहीं रोगा के हां अच्छा ये बताइए ना कि होना चाहिए बजे ना हां महाराज एगो ना चाहिए बजान दनी बिउलिया से एगो बारात आई बा अच्छा भुसवा गांव में हां ओही जा उहे बारात के संगे बालिस्टर सिंह के नाच चाहिए बा हां नाच आ गेल भैया पोखरा के आटे होता भुसवा गांव के पोखरा के लगे यार तो बड़ा बढ़िया नाच होई जी दे ना 12 वाला अंडा बाड़ो से अंडा 12 वाला से यार ये काम करना कहा जी ले चल हमरा का नाच दिखावे नाच दिखावे चल ना नाचवा पर बढ़िया बैठल जो अच्छा आ जान तो इटा बोल जितना लवंडा हुई ओकने एक लाइन नहीं आवल गई ठीक है कहत ने ओकने के लाइन नहीं आवल जाई आ परतियन से लात खा के घरे अपन जाई ले उहे काम सीख ले बने एगो हमनिए भर थोड़ो लोई नहीं आवल जाला तो दूसरो गांव के लोग लाइन आवी ना चाय में देखे हो जा कहू देखी हो जा के यहां तुम्हारे बेही लागल बारे हो अच्छा ये जाय दी अपन अपन सोच अपन अपन समझबा चली हमरा के नाच नाच देखे चलो बाकी एक बात देखी हमारा डर लगता जाननी का है कि देखी सब रचनिया तो खाना खावे 2-2 हला 3-3 हला जाननी लेकिन परछावन वाला 3 जना बाकी रह गए ओकरी ला जो नाश्ता निकलल हो मत कहीं अरी दादा हो धुसवा गांव में इतना ज्यादा कुत्ता बानो सो कि जाके देखी चारू गोर भोई भोई करत रस कुत्ता पीला तब का ए महाराज हमने तो पीलो से का लेन देन का लेन देन देखी डरवे करो भूकता ओए मकैया में मकैया में कोई होई कहीं पता होता चाटे ओसे हमने का पीलो से का लेन देन बा सही बात कह रोड डर लगता हां तो हमने मेन रोड धोकना जाई रे रात के ना चल छोरा चल जाई भाई पोखरवा के आटे आटे दुआरी में निकल चलो चल ठीक बाकी एक बात देखी हम रहबा गाड़ी रहुआ रह पछाड़ी काहेला काहेला ए महाराज रहुआ कुत्ता से बड़ा पटेला रहुआ कुत्ता बर भइले ना वैसे रहुआ ना गाड़ी हम रन पछाड़ी हां ठीक है सिखावता कुत्तो आई तो यारवा आगे रही पांच जाई पिछला हमारा नोच के चल दी नाच देखे जाएगा बाकी ना तो पीछे रहे कि ना चली पाछे रह चली ले चल नाच जल्दी आई चिंता मत करी हम लोग नाचे में चलते नहीं
कैसन बा समाचार सुनाई ना जो तोरा मुंह हमारे तोरा समाचार के का भइल हाय जौना बात के कर रहलौ हे बतिया हो गए का हो गई कुत्ता पछवाड़ा में काट ले बा चलो एतना घुसौले बा केने कर ले बची ए जा पे जा भैया सच कहनी जी हेतना घुस गई आओ का भाई भोसड़ी वाला छिया तारा बाज बड़ा बेहुदा यार बने हुए मारे गाली काहे दे दी माने बताई कुत्ता कटले में होई कुल्हा में त हेने काठी की कुत्ता के खड़ा के बियो समझ ले वालो यार गलत जगह चल गेल का जी बताओ तो अगर देहन टाइट ना कर तो हमारा पूरा देह सिगरा दे सही बात। ए यार अच्छा एक बात बताई कुतवा जब कटलक रहुआ के तरुआ देखनी उजर रहले कि करिया जी ए बाबा उ सब करिया बा ए यार ओकर चिपिया एक बीता के बहरे निकलल बा एतना बड़का जीव निकल ले बा ओमे से लार गिरता ओकर लार